ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ಈ ದಿನದಿಂದ 5 ದಿನಗಳ ಕಾಲ ಸಹಸ್ರ ಚಂಡಿಕಾ ಯಾಗವನ್ನು ಆರಂಭ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮಹಾಗಣಪತಿ ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥವಾಗಿ ಮಾಡತಕ್ಕಂತಹ ಈ ಯಾಗವು ಅತ್ಯಂತ ಶಾಸ್ತ್ರೋಕ್ತವಾಗಿ ವಿಧಿ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ನಡೆಯಲಿ. ಈ ಮಹಾ ಕಾರ್ಯಕ್ಕೆ ಯಾವುದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ವಿಘ್ನ ವಿಪತ್ತುಗಳು ಬಾರದೇನೆಯೇ ಅತ್ಯಂತ ಸಮಂಜಸವಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯವನ್ನು ನಡೆಸಿಕೊಡು ಭಗವಂತ. प्रश्नक्रमेदसन्मातरं पुनः ओम नमः कामरूपिणे महाबलाय नायाधिपतये अनन्ताय स्वाहा श्री सत्पाद्यष्टकुलनायके पदाभ्यो नमः फलं समर्पयामि. आरोग्यम
तमसस्ततैतो तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि सुमुहूर्तो अस्तु सुप्रतिष्ठितमस्तु उत्तरे कर्मणि निर्विघ्नमस्तु श्रीगुरुभ्यो नमः शृण्वन्नोतिभिस्ते दसादनम् अस्मिन् मण्डले बिम्बे च गणपतये नमः ताम्बूलं समर्पयामि मङ्गलनीराजनं करिष्योदयात् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् गणपतये नमः प्रसन्नार्घ्यं समर्पयामि ಈ ಯಾಗಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಆ ತಾಯಿ ಭಗವತಿಯ ಸಂಪೂರ್ಣ ಸಾನ್ನಿಧ್ಯವನ್ನ ಆವಾಹನೆ ಮಾಡಿದಾಗ ಆ ಜಗನ್ಮಾತೆ ಸಂತೋಷದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಕುಂಭದಲ್ಲಿ ಬಿಂಬದಲ್ಲಿ ಮತ್ತು ಯಂತ್ರದಲ್ಲಿ ಸಾನ್ನಿಧ್ಯವನ್ನ ವಹಿಸಲಿಕ್ಕೋಸ್ಕರವಾಗಿ ಈ ಜಾಗವನ್ನ ಪರಿಶುದ್ಧ ಮಾಡತಕ್ಕಂಥದ್ದು. ಅಂದ್ರೆ ನಿನ್ನೆ ದಿನ ವಾಸ್ತು ಹೋಮ ರಾಕ್ಷೋಭ್ಯ ಹೋಮ ಎಲ್ಲವನ್ನು ಮಾಡಿ ಆಗಿದೆ. ನಿಮಗಾಗಲಿ ನಮಗಾಗಲಿ ಸಣ್ಣ ಪುಟ್ಟ ಏನಾದರೂ ಅಡಚಣೆಗಳು ಅಂದ್ರೆ ಸೂತಕಾದಿಗಳು ಬಂದರೂ ಕೂಡ ಲಘುವಾದ ಬಂದ್ರೆ ಮಾತ್ರ, ಗುರುತರವಾದ ಬಂದ್ರೆ ಹೊರಗಿರಲೇಬೇಕು. ಲಘುವಾದ ಯಾವುದಾದರೂ ಕೇಳಲ್ಪಟ್ಟಂತಹ ಆಕಸ್ಮಿಕ ಕೆಟ್ಟ ವಾರ್ತೆಗಳು ಬಂದರೂ ಕೂಡ ಅದು ತಾಗಬಾರದು. ನಮ್ಮಲ್ಲಿ ಆ ಪರಿಶುದ್ಧತೆ ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದು 5 ದಿನವೂ ಕೂಡ ನಾವು ಕಾಪಾಡುವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ದೇವತೆಗಳ ಅನುಗ್ರಹ ನಮಗೆ ಇರಬೇಕು ಅಂತ ನಾಂದಿಯನ್ನು ಮಾಡಿ ಆಯಿತು. ಈಗ ಪುನಃ ಮಹಾಗಣಪತಿಗೆ 108 ಮೋದಕಗಳಿಂದ ಹವನವನ್ನ ಮಾಡಿ ಆಗಿದೆ. विनाश संस्थिति विशिष्टार्थः इंद्र श्रेष्ठा दक्षिणायने हिमवन्तऋतौ चापेत्ये पौषमासे शुक्लपक्षे पञ्चम्यां तिथौ बृहस्पतिवासरयुक्तायां श्रीशुभतिथे शुभवार शुभाक्षत्र शुभयोग शुभगणादि एवं गुणविशेषविशिष्टायां शुभतिथौ अस्माकं सकुटुम्बानाम् अस्य यजमानस्य सकुटुम्बकस्य अस्मिन् ग्रामे स्थितानाम् अस्मिन् राष्ट्रे स्थितानां समस्त आस्तिक भक्तबान्धवानां च क्षेमस्थैर्य वीर्य विजय अभय आनन्द आयुः आरोग्य
सर्वोऽभ्यर्थितो मया सुप्रसन्नाः प्रकुर्वन्तु कर्मेणं विधिपूर्वकम् मया सम्पूजितैरत्र दक्षिणाभिष्टतोषितैः क्रियतां देवी यागो मे प्रार्थयामि प्रसीदत ಉದಯಮಾನವರು ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿದ್ದಾರೆ. ಹೇಮಂತ್ ಅವರು ಮತ್ತು ಚಿನ್ಮಯ್ ಅವರು ಈ ಕೆಲಸ ನಡೆಯಲಿಕ್ಕೋಸ್ಕರವಾಗಿ 4-5 ತಿಂಗಳುಗಳಿಂದ ದಿನದಲ್ಲಿ 4 ಗಂಟೆ ಕಾಲ ಮಾತ್ರ ರೆಸ್ಟ್ ತಗೊಂಡು ಅಂದರೆ ನಿದ್ದೆ ಮಾಡಿ ಇಲ್ಲಿಯ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹೊಸದು. ಇಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಅವರ ಜವಾಬ್ದಾರಿಯಾಗಿತ್ತು. ನಿಯಮಪೂರ್ವಕವಾಗಿ ವಿಧಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ಈ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡಿಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಅವರೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ನಾನು ನಮಸ್ಕಾರ ಪೂರ್ವಕವಾಗಿ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೇನೆ. ಸರ್ವೇಭ್ಯೋ ಬ್ರಾಹ್ಮಣೇಭ್ಯೋ ನಮಃ. अरुणकिरणजालैरञ्जसाशावकाशान् विधृतजपमटीका पुस्तकादीक्षस्ता नरपरकराख्या बुल्लकल्हारमाला ॐ ककाररूपायै नमः कल्याण्यै नमः कल्याणघ्नशालिन्यै नमः कदम्बकाननावासायै नमः कदम्बकुसुमप्रियायै नमः गन्धर्वविद्यायै नमः गन्धर्वजनयापाङ्गवीक्षणायै नमः कर्पूरसौरभ्यकल्लोलकल्लोलकायै नमः एकाग्रचिदाकृत्यै नमः एवमित्यागमाबोध्यायै नमः एकभक्तिमनर्थितायै नमः राज्यप्रदायै नमः एकान्तपूजितायै नमः एतमानप्रभायै नमः एतद्देहदेवीश्वर्यै नमः कृपालायै नमः लालमेनार्थितायै नमः लक्ष्मणोद्विज्ञायै नमः रक्षकोटिगणनायकायै नमः रक्षात्यायै नमः अनन्तरायाय सर्वस्तोमोदिनान्द्र उत्तमः भवति सर्व
सौभाग्यम् आरोग्यम् देहि देवी परं सुखं विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु प्रसीद मे महालक्ष्मी सुप्रसीद महाशिवे अचला भव संप्रीत्या सुस्थिरा भव मद्गृहे चण्डिका दुर्गा परमेश्वर्यै नमः निशाचरि योगिनि येह्येहा गच्छा इमं पायसबलिग्रहाण ममेप्सितं कुरु स्वाहा हे सुसैन्ये कंकाली योगिनि येह्येहा गच्छा इमं पायसबलिग्रहाण ममेप्सितं कुरु स्वाहा हे सुसैन्ये रौद्रवेतालिनि योगिनि येह्येहा गच्छा ममेप्सितं कुरु स्वाहा हे ससैन्ये कराली योगिनि येह्येहा गच्छा पायसबलिग्रहाण ममेप्सितं कुरु स्वाहा हे समृद्धिरस्तु ऐश्वर्यमस्तु विजयोस्तु निपुष्टयोस्तु सौभाग्यमस्तु सततं गुरु सिद्धिरस्तु अनुगृहीतेन चण्डिका परमेश्वर्या प्रसादेन सर्वाभीष्ट सिद्धिरस्तु मनस्संकल्प सिद्धिरस्तु
गौरी पतिगुरुगुहविनुते विधियुवते श्री सरस्वती नमोऽस्तु ते। वासनत्रय विवर्जित वरमुनि भावित मूर्ते वासनत्रय विवर्जित वरमुनि भावित मूर्ते वासवाद्यखिल निर्जर वर वितरण बहुकीर्ते धरहासयुत मुखामुरुहे अद्भुत चरणामुरुहे धरहासयुत मुखामुरुहे अद्भुत चरणामुरुहे संसार विद्या कहे सकल मंत्राक्षर गुहे संसार विद्या कहे सकल मंत्राक्षर गुहे श्री सरस्वती नमोऽस्तु ते। परदेवते श्रीपति गौरी पतिगुरुगुहविनुते विधियुवते श्री सरस्वती नमोऽस्तु ते। यशस्करं बलवन्तं प्रभुत्वं नमेव राजाधिपतिर्बभूव सङ्कीर्णनागाश्वपतिन्नराणां सुमङ्गल्यं सततं दीर्घमायुः जगद्गुरुभिः अनुगृहीतेन चण्डिका परमेश्वर्याः प्रसादेन सर्वाभिः